नमस्कार, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। था आज जो है ट्रेलर की हमने रिव्यू करे जा रहल बानी, ओकर नाम बा माँ की ममता। जी हाँ, एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर ई ट्रेलर रिलीज हो चुकल बा। जो नाम में सिमृति सिन्हा, अंशुमन सिंह, निशा सिंह, स्वीटी सिंह, अयाज खान और भी अनेकों कलाकार बड़े। जैसन फिल्म के नाम बा, काम भी ऐसन बा कि माँ के ममता के ऊपर ही फिल्म बा कि जौन माई अपन बच्चा सबके सारा कुछ दुख दर्द काट के अपन बच्चा के जैसे तैसे परवरिश करेली। उ बच्चा बड़ा होके अपन मेहरारू के चक्कर में अपन माई के ही दुर्दशा करेला। जी हाँ, इहे स्टोरी ई फिल्म में दिखावल गईल बा कि दूगो बहिन बाड़ी, एगो भाई बा। बहिन सब तो बियाह करके अपना अपना ससुराल चल गई, लेकिन जब बेटा के बियाह भइल तब उ मेहरारू के ए तरीका से गुलाम हो गल कि मेहरारू के साया धोएला, गोर जातेला, सारा काम कर रहल बा। और जब माई कोनो काम कह रहल बाड़ी तो उ ना कह रहल बा। और मेहरारू के बात में अइला पर उ मतारी से ही बंटवारा के डिमांड कर देवेला पूरा गांव वाला के बुला के। लेकिन कहानी में मोड़ तब आवेला जब ओकर माई के जोन जमीन बा उ आ जाला सरकारी जोन एगो कारखाना खुले वाला होखेला ओमे, और ओकरा बाद हो जाली माई लखपति होखे वाली हो जाली। तब जोन दोनों दामाद होखेला और साथ में ही बेटा होखेला, ई सब मिलके माई के सेवा करे लागेला कि माई जोन बा उ एही लालच में उ जमीन के पैसा हमनी के दे दी। जी हाँ, लेकिन तब भी ई सब के मन में ई डर रहेला कि सब सेवा कर देनी, ओकरा बाद भी माई पैसा ना देली तब का करम। तब बेटा और दोनों दामाद मिलके ई साजिश करेले कि माई के ही ख़त्म कर दिया जाए। अगर माई ख़त्म हो जाई तब फिर सारा प्रॉपर्टी ता होकर लइके सबके होई। और इतना गंदा साजिश ई फिल्म में दिखावल गईल बा और आप लोगन के फैमिली एंटरटेनमेंट के रूप में ई फिल्म दर्शावल जाई। बहुत ही अच्छा स्टोरी पर ई फिल्म बनल बा। जोना के डायरेक्टर जोन बाड़े वो बहुत ही बखूबी काम के बड़े, राजकिशोर प्रसाद जी बड़े। तो एंटरटेनर रंगीला यूट्यूब चैनल पर ट्रेलर आ चुकल बा, आप लोग जाके देख सकता नहीं। और हमारे रिव्यू पसंद आए बा तो वीडियो के लाइक करके शेयर कर देम और हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर कर देम।